डिस्क्लेमर, ये वीडियो ला ओनली फॉर एंटरटेनमेंट के लिए बनाए गए हे, not for ककरो भावनाओं को ठेस पहुंचाना हमर कार्यक्रम के उद्देश्य हे। धन्यवाद। कैमरा चालू, कैमरा चालू। जय जोहार संगवारी हो, हमन एती आए हन विशाल जंगल में। एक मिनट है ना, एक मिनट। ते पहले गुटखा खा के, खाए तेला थूक के आ एकदम बरोबर। हाँ, तो संगवारी हो, मैं का कहत रहेंव, मैं ये बोलत रहेंव कि गुटखा थुका गे रे। हाँ, तो ले, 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 कैमरा धर भैया। हाँ, तो हमन एती जंगल में आए हन, काबर आए हन? ए टूरा मोला लेके आए हे, मैं नहीं जानों, एकर से बात करो। तो मैं काबर ला, मैं बतात हंव संगवारी हो, काबर कि जंगल में ये नाम से आए हन हमन, हाँ, कार की कोरोना वायरस यहाँ आ नहीं सके, सही नहीं आ सके। हाँ, आ नहीं सके। प्लस चौराहा मन में जगह जगह पुलिस हवे कि नहीं हे, बरोबर हे। हाँ, तो यहाँ ओकर दोनों से मार के बचे बर हमन ह बड़ गर्मी हे। बिहड़, हाँ, गर्मी हे, बिहड़ जंगल में आए हन, एकरे सेती आए हन। संगवारी हो, मैं ये कहना चाहत रहेंव, अब जो भी पार्ट हे आगे के, मैं तोला ये बताना चाहत हूँ। अब ए, बटवा, सुन ना, कुछ आवाज आत हे धम धम के। सुनाई देथे तोला? सुनाई देथे? नहीं बे, तोर कान सनसनात हे। अच्छा, मैं एक अबे देख ना बे, कुछ आवाज आत भाई। भाई देख, देख, सुन, ध्यान सुन, ध्यान सुन। कुछ आवाज आत हे। भाई, भाई, बड़ा आवाज, भाई, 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 मैं डर लगा, भाई, मैं डर अरे नहीं, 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 अबे, अरे नहीं, नहीं, अबे भाई, पूरा, भाई, भाई, मैं डर लगा, भाई, अरे भाई, भाई, मोर शादी भी नहीं होय, भाई, मोर तो मोरो कहाँ होय, ना? अरे रुक तो, रुक तो, रुक। ए, ए, कैमरा बंद कर, कैमरा बंद कर। भाई, भाई, कैमरा बंद, कैमरा बंद। भाग भाई, भाई, आवाज, भाई, भाई, आवाज। भाग। अबे, ए। कोन हे भाई? पता कर यार। भाई, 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 कोन हस ते? मैं वायरस हरंव, कोरोना वायरस। कोरोना वायरस है। हमारे इसलिए डरे थे। हाँ, तो पता डरा दी साला, राम ले ले मंडी लाते थे लगते। कौन से गांव से आज भाई? ओ भाई, अरे, कोरोना वायरस। अच्छा, ते कोरोना वायरस हरस? जे सवाल हमन पूछबो, ओकर जवाब दे देबे ते। मरे से पहिली सब झन के एक आखिरी इच्छा रहिथे, अउ तोर आखिरी इच्छा मैं पूरा करना मोर फर्ज बनथे। पूछ। रुक, रुक, 1 मिनट रुक, कैमरा माइक कैमरा फिट करा लेते भाई। हाँ, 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 ठीक, माइक चालू कर। माइक चालू कर। तो पहला सवाल, ते पृथ्वी में आए काबर हच और तोर आए के कारण का हे? तो सुनव भांचा हो, मैं हर 100 साल में एक बार आथंव। एकर कारण से आथंव कि तुमन प्रकृति के छेड़खानी करथव। आए दिन देखबे ते जंगल में पेड़ काटत रहिथव, आए दिन देखबे ते हत्याकांड करत रहिथव, त ओकरे सफाया करे बर मैं हा ए धरती में आथंव। अच्छा, त ते मोला एक बात बता ममा, इहाँ जंगल में ते का करत हस, ते गांव अउ शहर ला छोड़ के? अरे निपोरवा हो, सरकार ह एती बर लॉकडाउन लगा हे अउ पुलिस मन जगह-जगह हवय, तेकर सेती मनखे मन ह निकलत नइ हे, त मोला उहाँ काय काम? तेकर सेती मैं जंगल में अपन आराम करे बर, फरमान लगाए बर मैं ह इहाँ हवं। अच्छा ममा, ते इहाँ जंगल में हवस, त ते उहाँ शहर मन में, गांव मन में अतेक केस कइसे निकलत हे गा? अरे काय न भांचा हो, आजकल के आदमी मन ह सर्दी खांसी होवत हे त मामूली समझत हवय, त ओमन ह अंदर से दबा के रख देथे। अब भाई दबाही त मोर तो फैलबेच करही। अच्छा एक बात बता ममा, तैं कोनो सीजन में दिखत नहीं, लेकिन गर्मी सीजन में तैं ज्यादा दिखत, ऐसे काबर होथे? त भांचा हो, तुमन गर्मी छुट्टी मनाए ला कहाँ जात रहे हो? मामा गाँव। त जाने अजरहा हो, आजकल के जनरेशन ह चेंज हो गे हे। तुमन ह गर्मी के मौसम में ममा गाँव जाथव, त मैं ह आजकल भांचा घर जाथव। त तुमन ला एक ठन राज के बात बतावत हंव भांचा हो, कोनो झन बताहू। हाँ मामा, हाँ, बोल ना। काय भांचा हो, मोर जम्मो भांचा मन हावय ना, ओ मन ह पेपर के समय में सोरियावत रहिथे कि कब आबे ममा, कब आबे ममा कहिके। अउ मैं जब आथंव, त लइका मन पास हो जाथे। हाँ, रुक, मोला बोलन दे। हाँ, तो ये सवाल है मोर कि ते आजकल छत्तीसगढ़ में अतना ज्यादा कैसे दिखत हस? काय भांचा, तुम छत्तीसगढ़िया मन तो मोला एकदम हल्का में ले लेथव। तुमन एती दारू भट्टी ल खोलवात हव, अउ खेल कूद ल करवात हव, अउ एती मेला मड़ई ल खोलवात हव। त टूरी मन आजकल काय खाथे भांचा? मोमोज। ओ दे, मोमोज खाथे। त मैं ह धूल डस्ट में रहे रहिथंव, अउ मनखे मन जब रेंगथे त मैं ह टूरी टूरा मन मोमोज खाथे, तेने में जाके मैं चिपकथंव, अउ वो मन खाथे, अउ मैं ह कोरोना में फैला देथंव ओही में ले। अच्छा मामा, चुनावी राज्य में तेहा दिखस नहीं, तो ओकर मन के साथ में कुछ सांठगांठ हे का? त सुन भांचा, चुनाव समय ना टेस्टिंग ल रोक देथे, लेकिन मोर प्रकोप ह ना भयंकर रहिथे। जहां चुनाव खतम होइस, त सब झन ह कांदा ल धर डरथे। अब तुमन ह मोर रहस्य ल जान डरे भांचा हो। अब तुहर मन के बचना मुश्किल हवय। हाँ! कहाँ गया भाई?